प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो मीठेपुर चरखा। म्यूजिक बाय मंटू मनी। हमरा लबियाई है गोपारी देख के काहे कवन मुसरवा जाई। हमरा लबियाई है गोपारी देख के काहे कवन मुसरवा जाई। जवन बोली खराब लगो मारे हमरा माल से निमन कोनो माल बिया करे। इनका माल से निमन कोनो माल बिया करे। खतीला फड़ा के घर क दे है सटी जवन भिरिया मर्डर क दे है। अरे जान खतीला फड़ा के घर क दे है सटी जवन भिरिया मर्डर क दे है। और झलो से दूर रह सारे हमरा माल से निमन कोनो माल बिया करे। इनका माल से निमन कोनो माल बिया करे। प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक बाय मंटू मनी। बोली बिहरिया के धन बाड़ी हो जान हमर पहिला पसंद बाड़ी हो। बोली मोहित करके धन बाड़ी हो जान हमर पहिला पसंद बाड़ी हो। नजर तू दलबा